भाई बहिन, कोरोना महामारी ऐसन भयंकर महामारी जे समूले दुनिया के लीले पर पड़ल है। का अमेरिका, का इंग्लैंड, का फ्रांस, इटली, स्पेन, अपन देश भारत, सब कोई कोरोना से परेशान है। 4-5 महीना बीते वाला है, बाकी अब ले कोरोना के कोनो दवाई न निकलल है। बचावे एकर दवाई है। सब कोई घर में रहथिन, कोरोना अपने दूर भाग जात। हम तो कवि आदमी ही कविता के 2 लाइन रख रही है, अपने सबके शायद नीमन लगते कि रहेंगे घर में जो हम बन, रहेंगे घर में जो हम बन, कहाँ तुम पाओगे। रहेंगे घर में जो हम बन, कहाँ तुम पाओगे। कोरोना तुम तो खाली हाथ लौट जाओगे। रहेंगे घर में जो हम बन, कहाँ तुम पाओगे। रहेंगे घर में जो हम बन, कहाँ तुम पाओगे। कोरोना तुम तो खाली हाथ लौट जाओगे। कोरोना तुम तो खाली हाथ लौट जाओगे। जहां से आए हो तुम वापस चले जाओ। जहां से आए हो तुम वापस चले जाओ। हम न डरने वाला तुमसे, हमें ना डेराओ। हम न डरने वाला तुमसे, हमें ना डेराओ। हम धोएंगे बार बार हाथ, तुम मर जाओगे। कोरोना तुम तो खाली हाथ लौट जाओगे। कोरोना तुम तो खाली हाथ लौट जाओगे। रहेंगे घर में जो हम बन, कहाँ तुम पाओगे। रहेंगे घर में जो हम बन, कहाँ तुम पाओगे। कोरोना तुम तो खाली हाथ लौट जाओगे। कोरोना तुम तो खाली हाथ लौट जाओगे। हम सभी भाई बहन से निहोरा कराई कि घर में रहते, कोरोना जरूर भागत, ये उम्मीद के साथ अपने सभी से एकदम से निहोरा है। बड़ी जरूरी काम है तब बाहर निकलते, बाकी घर में रहते।